गोरखनाथ जी 5 गो जोगिन सके। अब वो जोगिन सके आदेश तहनी फिरे जोगिन हत्यारा द्वार पर खड़ा बा, तो हाथ में हथकड़ी ले लस, कोड़ा ले लस, आ हथकड़ी लगा के आ कोड़ा से मारत पीटत घसीटत कैद करके लेके आवस। 5 गो जोगिन चलनी सब भरथरी के कैद करे खातिर। लेकिन भरथरी के जब देखली सो तो सुंदरता में तो अकेला रहे, पहले हूँ पढ़ना ओकरा खनी सुंदर क्यों ना। भरथरी के देखली सा तो कैद करे के कहो, भरथरी का सुंदरता पर 5 जोगिन अपने कैद हो गए। लेकिन एक वो में से कहलो कि एक जोगिन मुस्का के कहली